श्री सचान सद्गुरु साईनाथ महाराज किरणी हे विला माथानन्दे मा पण्ढरि नाथ असो नसो भाव आलो। आठाया, कृपा दृष्टि पाहे मज कड़े सद्गुरु राया अखंडित सावे ऐसे वाकते पाई सांडो ने संकोच ठाव थोड़ा पाशहाबोल्याोडी कुठा प्रभात समयो रङ्गयो पतला वैष्णवाेळा गरुड पारे दाटला गरुड दा पारा पासोने महा वारा पर्यन्त सुरवराज्ये मान्ये उभे दोडो निहात सुखसनकादिक नारद तुम्बर भक्ताञ्चा कोटि त्रिशो लडमरो गेवो निवो भा ले भक्त नामा उभारितनी पाठी मागे गे उभेडोलानि लावनिया जनी उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा आदिवता वारोनी आरा जड जेवा के दे तु पा तमरजनी विलया आभमा तम रजनी विलय परिहे अज्ञाना से तु माया छ के तिजला साराया ुमे सजेते सारुनि दावा मुहजनताराया ओ सायि आत महाराज भवति मेर नाशकरभि अज्ञानी अभिकिते तव वरनावितोरवी देवनविता भागले बहुवदने शेषविधे कवि सकृपहो निहिमा तु वा आधि व्याधि भवताप पारुणी तारा गणजीवा उटा उटा श्री साईनाथ गुरु चरण दावा, आदि आदि भवतापवारोणि तारा जड जेवा। खर्तमने सद्भाव धरोणि जे तुमानुसरले ज्ञायस्तवते तदनशन तुमते वारि उभेठे रे ज्ञनस्ता तुम हास मनमुचे परिद्वदवचनामृत प्राशाया ते आकोर उघो निकमला मा काता कृपा दृष्टि बालका जशी माता रञ्जवे मधुरवाणी हरिताप साईनाथ अही कायास्तव पुले कायास्व कष्टवितो सहन करशील ऐकु द्यामि भेट कृष्ण धावा उठा, उठा उठा श्री साईनाथ गुरु कमलता वा आदि व्याधि भवता पारुये तारा जीवा उठा पाण्डो रङ्गता दर्शन द्या सकला रुणोदय सरले नि सन्तसाधो मुने अवगे झाले ते गोडा छोडा शे सुखयाता बहुजामरा रङ्गमण्डपी महाद्वारे ताके मना महावया दृष्टि राही राहीरपुमा पाये तुम्हा ये वो जातया से जे हालवने जागे करा देवराया करोड़ो बंद उभे पाहती बाट स्वर्गे ते सुरवर घे उने हाले वो भाट झाले मुक्त द्वार लाभ झाला रो कडा विष्णु नामा उभा घेऊनिका कडा घेऊनि पंचार करो बाबा से आरती उठा उठा बांधव हो वाळू आर तेरा मना पाहो गंभीर हे ध्यान कृष्णनाथ दत्त साई सड़ो चित्त तुझे पाई काकड़ गड़े करे तो साईनाथ देवा चिन्मय दायक भवि घे बालक लघु सेवा आप क्रोध मद मत्सर आटोनी काकड़ा के ला वैराग्य से तू बगा लोनी तो विसवीला साईनाथ गुरु भक्ति ज्वाला ने पेट विना तदरुति जाळुने गुरुने प्रकाश द्वैततमाना सुने सुनि तत्स्वरोपि जीवा हिन्मयरूपे बालक लघु सेवा काकडारति करे साईनाथ देवा चिन्मयरूप कविनी बालक लघुसेवा भूे चर व्यापुनि अमघे हृदकमलि राहसि तो देव शिरणि राहुनि पावसि राहुनयेथे अन्यस्रहितो भक्तास्तवदावसी निरसुनिया सङ्कटा दासा अनुभवदा विषी न परे वल्लीलाय कोन्या देवा वा मानवा चिन्मयरूपदा तवे गे गुणे सेवा। आरती तो देवा। बालक लघु सेवा आरती कडारे तो साईनाथ देवा चिन्मयरूपे बालक लघु सेवा वचोभि भीने सारे हे पोतरे सगुणमूर्तिपाहन्यानशिरणि आले प्राशुनि द्वतवचनामृतामुचे देहभाले सोडुनि आदुर अभिमान मानस त्वचरनि कृपा करो साई मा दास पदरि घ्यावा छिन्नमय रूपदा कवि घेउनी बालकलभ सेवा काकड आरती देवा छिन्नमय कवि घेउनी लघु सेवा भक्तिशया पोटि बोध काडा ज्योति प्राण जिवे भावे ओ वाळो आरति ओ वाळो आरती माझा पण्ढरी नाथा जा सालिनाथा दोनी करजोडो दो निरणी हे विना कायम आता कायमहिमा वरणता साङ्गने कीर्ति कोटि मुख पाहता जाति राहि रघुमाय बाये उभ्या दोघी दोबाई मयूर पे छजामरे ढालती खाइंचे thai तुका मने दीप घेवने उनमनी तो शोभा मिठेवरी उपादिसें गावण्या गाभा उटा साधो संद साधा आपुला लेहित जाइल जाइल हानर देह मगकैचा भगवन्त उठो निया बाबा बामा उभासे भीटे चरनत यांसे

ो नया दृष्ट हो इतयासि दारे वा द्रि वासति गोलतमामे करदति हो काकण हरति माझा जा सिंहनाद शङ्का भेरी आनन्द होतसे महात्वारी केशवराजवि नामाचरन वन्देतो साय नाथ गुरु माधेवाय मसला ठा व्या पा सतराज गुरु माधे आय मसला व्या पा सायि नाथ गुरु मासला व्या पा श्री सचिदाय जन सद्गुरु साईना महाराज के जय प्रभात समये न भाशु प्रभा वि प्रभा स्मरे गुरु सदा शा समयि चले ना मनोनि कर जोडो नि गुरु प्रार्थना मर गुरुसानाथ पुरवि मनोवासनाथ

गुरु हि सोणमि सकल दुष्कृति लालसा हरोनि अभिमानहि दण्डवि भावना समर्थ गुरु साईनाथ पुरवि मनोवासना गुरु से उपमादि हरि हरा पुटोनि मकये ले कवनिया उगे पाहुनी तुझी उपमा उपमा कुलावर विशोभते सज्जना समर्थ गुरु साईनाथ गुरवि मनोवासना समाधि उतरोनिया गुरु सलाम शिरे कडे त्वदीय वचनो किती मधुर वारिति साकडे अजातरिपु सद्गुरु अखिल पातका भञ्जना समर्थ गुरु सायिनाथ पुरवि मनोवासना अहासुसमयासि गुरोढो निया वैसले विलोकोणिपदा श्रीनाथदिया पदे नाशिले असा सुहितकार्या जगदि को निः अन्यनाय समर्थ गुरु सायिनाथ पुरवि मनोवासना असे बहुत शाहना परिन जा गुरुचे कृपा नत स्वहित त्या करे करित से रिकाम्या कपा जरी गुरु पदा धरे सुद्रुण भक्ति तो मना समर्थ गुरु साइनात पुरवी मनो वासना गुरो विनति मे करि हृदय मन्दिर्या समस्त जगहे गुरो गुरुस्वरूप जी मानसा गडो सतत सकृति मति हृदय जगत् पावना समर्थ गुरु साईनाथ मनो मनोवासना प्रेमेयाष्टकासी पडूनी गुरुभरा प्राप्ति ते जय प्रभाती ध्यानच चित्भासि देतो आखेला रुनिया भ्रांति में नित्य शांती ऐसे साईनाथे कदूनी सुसविते जेवि आवाहन देवे त्या कृष्णपाये अर्पितो सविनयेरपितो श्री सच्चिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज के जय साईर नजर करना बच्चों का पालन करना सा नजर करना बच्चों का पालन करना जाना तुमने जगत सारा तब ये जो नजमाना जाना तुमने जगत सारा तब ये जो नजमाना सही रह नजर करना बच्चों का पालन करना सही रह नजर करना का पालन करना मैं अंदा हो बंदाप का मुझको गो प्रभु दिखलाना मैं अंदा हो बताप का मुझको गो प्रभु दिखलाना साई नजर करना बच्चों का पालन करना साइर नजर करना करना ता सको कर अब क्या बोलो थक गई मेरी रसना ता सगलों कह अब क्या बोलो थक गई मेरी रसना साई रह नजर करना बच्चों का पालन करना साई रह नजर करना

thank you देवसाभ्या मिठा या हो तुझ काय देवो रो मिठाया या दरे मी तो मले बड कलाम्या जिदान श्री हरी मी तो मले बडिक ना म्या श्री हरि

भगवन्त भगवंता श्रीकान्ता ज्ञान राजन चेता सभुर काकरा औरन्तरि ओ सिलुधर काकरा औरन्तरे तेरा भक्त ने वे दहना ना बड़िए अन तेरा भक्त ने वे दहना ना परिये सुधकाय देवता बया मिखाया तरियो सुधकाय देव मिखाया तरी, दे तो तरी। मे दो बड़े बटिक नाम चिदान श्री हरि म्या दानी दान श्री, श्री सद्गुरु बाबा साये ओ श्री सद्गुरु बाबा सा बुधबा सुने आश्रय नूतने बुधवाे आश्रय न भूतले पापी पति तधि हो मे पापी पति तधि मत तारने मला गुरु दादड़ करी करे तारने मला साई ना दादड़ करी तू में ता मेरो तू में ता मेरो भवान वि तारो तारो गुरुबरा गुरुबरा मद सिपा मरा गो धरा द्वरि तलवलाय त्रि तलवलाय मे भो भव भजो भा हे रो धरा मे भुडतो भव भयडो भा हि ओ धरा श्री सद्गुरु बाबा सा ओ श्री गुरु बाबा साये बुधवा सुने आश्रय नो तले बुधवादने आश्रय नो तले श्रे सचिरानन्द सद्गुरु सा महाराजे जय